सब ध्यान से सुनी गुरु बहना लोग। देखी एगो मालिन बाड़ी, माली या मालिन बाटे लो, तो माली या मालिन बाटे लो, तो उनकर एगो बेटी बाड़ी, तो रोज दिन उनका लड़की जन बाड़ी, उनका महतारी जन बाड़ी, तो रोज चर्चा में जात रही मालिन, रोज चर्चा में जाता रही, जहाँ जहाँ चर्चा होकर तो तहाँ तहाँ गुरु बहना लो चर्चा में मालिन जाता रही। ऐसे जाते जाते कुछ दिन बीत गई, तुमका एगो लड़की रहली, कहत रखे माई हमहू तारा संगे चर्चा में चलब। कहली कि ठीक बा बेटी चल, का करे के बा संगे हमारा चल। लड़की वो जाके शिव चर्चा में जाए लगली। जाते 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 उनका इतना ज्ञान मिल गई, इतना गुरु के ज्ञान मिल गई, आकि अपना माई जितना भजन ना उतना गाँव सोसे बेसी भजन उगावे लगली। उनका इतना ज्ञान गुरु जी दे दिलन। काहे से कोमे के चेला चिन्नी हो गई। हाँ, उनका माई माने गुरु बहन रहली, खूब चर्चा कराओ, लेकिन उनका लड़की जब संगे संगे रह गई तो उनका लड़की अपना माई से अधिक चर्चा भजन करे लगली। इतना मग्न उनका में लीन हो गली, नाचे गावे लगली वहाँ के ध्यान में कि लोग जितना लोग रहे देखे तो वो लड़की पर बहुत खुश होके मारे सब के रुपया पैसा देवे लागे वो लड़की के हाथ पर कि बहुत सुंदर है लड़की, चर्चा करतिया, भजन गावतिया, सब के खुश हो गई। ऐसे करते करते एक गुरु बहना लोग दोनों जाने उनकर माली या मालिन मर गई लो। जब मर गई लो तब 3 गो उनका भाई रहना सन आ एगो बहिनी रहली। तो कहलो उनका भाई आकि हमार बबनी ना दिन रात चर्चे में जातारी घूमतारी से बहुत उनका लगे ज्ञान हो गल बाटे। उनका लगे इतना ज्ञान मिला रहे कि जौन माने अंदर के बात केहू के सब कुछ जान जा, माने उनका लगे इतना गुरु जी ज्ञान दिलन कि केहू बात बतियावे तो जान जा कि है बात ही। तो देखी उनका भाई लोग कहता लोग के बहन हमार सियान हो गई से का कल जाओ, अपना बहन के आके कहीं लड़का खोज के शादी कर दिहल जाओ। दे गुरु बहना लो शादी करे खातिर के अब लड़का खोजे अब जाता लो। जब लड़का खोजे जाता लो तो जाता लो तीनों भाई मिल के माने कहता लो। बड़का भैया कहत रहे के बबनी अपना बहन से आज तन बढ़िया से खाना पानी बना दी है, तन एक जगह जाए के बा। कहला कह तरी के भैया ठीक बा हम खाना बना देतानी से ठीक बा जाई है, लेकिन ये नहीं खेलो कहत के बबनी तारा हम लड़का खोजे जातानी, ई बात नहीं खन लोग कहत तीनों जना। बड़का भाई कहत तारा हम झबरा के खाना बना देली, बाकी ई बुझ गईली आकि हमार भैया हमरा के लड़के खोजे जाता लो। काहे से कि 12 वर्ष आग 5 लड़की उ जान गए जितना गुरु के करे लगे ज्ञान मिल गए। तो जब जा तो लो लड़का खोजते गुरु बहना लो उ का कहतारी अपना भैया लो से कहतारी ए पर एगो भजन बा गुरु बहना लो कहे के बाटे के भोरो बके देसवाए भैया बाड़े एक राजावा रे बाड़े एक राजावा हो उनहु के काहे लाला नावनाए मोरो बदसवाए भैया बाड़े एक राजावा रे बाड़े एक राजावा हो ना
उनका भैया जब खोजे खातिर तीनों जना गइलो तो देखा तालो सब हेलो कहा तारा उनका भैया एक जना छोटका भैया ने बुला के कहा तारा का हो भैया कैसन बियाह कर तारा ई तो एक गोड़ के लंगड़ बा इनका से हमनी के अपना बबनी के बियाह ना कल जाई कहा तालो कि ना ना आके कहलो कि ठीक बा देख सुन लिया लोग कहलो हमनी के से बियाह ना कल जाई ओजा से चली आइलो अपना घरे आइलो फिर दूसरा दिने उनका मझला भैया कहता के बबली तनी बढ़िया से खाना वाना बना दिए तनी एक जगह जाए के बा तो कह तारी उनका बहन का ठीक बा भैया हम खाना वाना बना दे तनी लेकिन कोनो जना नहीं के कहत आके हम लड़का खोजे जाता नहीं तो गुरु जी उनका के सब दिल में बताओले जा सब कुछ जान जा कि हमरा के लड़का खोजे जाता लो तब देखी अब पूर्व गए रहे लो तब पश्चिम जाता लो लड़का खोजे खातिर के हेलो तब पश्चिम के देश से लड़का खोजे अब भैया भरियाता लो तो देखी तीनों भाई अब जाता लो लड़का खोजे तक कैसे फेन कह तारी अपना भैया से 2 दिन कहली तो कहता ना ए भैया देखा ना बबनी मुँह में कादू बुदबुदाते तबे वही तरह पूजा पाठ करे ले तो वही तरह कुल कहे ले आ उ तहे बतिया कह के कहस तो फेन वो दिनों पश्चिम और जाए के बाद केगा कह तारी पाछे मके देसवाए भैया बाड़े एक राजावा रे बाड़े एक राजावा हो उना हो के